चाचा भतीजा एके हुई है पट्टीदारी के बात बा। चाचा भतीजा एके हुई है पट्टीदारी के बात बा। हाथ के पंजा धीरे से कहे हमहू तोहरे साथ बा। अब बिहार में का बा। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर रौरा लोगिन के तहे दिल से स्वागत अभिनंदन बा। जी हाँ, हम बता रहल बानी कि भोजपुरी के बहुत सुंदर कवि यानी कवित्री नेहा सिंह राठौर यह दिन सुर्खी में काफी बड़ी। जी हाँ, ट्रेंड कर रहल बारी नेहा सिंह राठौर। और नेहा सिंह राठौर के एगो कविता बा जौन व्यंग कविता, जौन कविता के सुन के महागठबंधन के समर्थक लोग काफी भड़क चुकल बा। जी हाँ, नेहा सिंह राठौर के बारे में बहुत सारा भद्दी भद्दी कमेंट भी कर रहल बा लोग। जी हाँ, बता देहल चाहत हई, रउरा सही सुन रहल बानी। हम खबर विस्तार से बताई ओकरा से पहले रउरा लोग से एगो आग्रह करतनी कि रउरा लोगिन अगर अभी तक ई न्यूज भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल पर देखतनी तो फटाफट चैनल के सब्सक्राइब करी, बगल में बेल आइकन दबाई। अगर फेसबुक पेज पर देखतनी तो पेज के फॉलो कर दी। जी हाँ, अब देर ना करते हुए हम खबर के तरफ चलतनी। इस दिन नीतीश कुमार जी महागठबंधन में शामिल होकर एगो नया सरकार के आगाज कैल हन, नया सरकार बनैल हन। जी हाँ, यह बात पर नेहा सिंह राठौर एगो अपना कविता के माध्यम से, व्यंग कविता के माध्यम से महागठबंधन पर इशारा में निशाना साधत नजर आ रहल बड़ी। जी हाँ, कविता के माध्यम से नेहा सिंह राठौर नीतीश कुमार जी से बहुत सारा क्वेश्चन करतारी। जी हाँ, कि दुल्हा भी तैयार बा, दुल्हन भी तैयार बा। जी हाँ, ये बात नेहा सिंह राठौर अपना कविता के माध्यम से पूछ रहल बड़ी कि का नीतीश कुमार जी बिहार में के मजदूर कब तक बिहार में रोजगार ना मिली और दूसरा राज्य में भटके पर मजबूर हुई हन। जी हाँ, बता देहल चाहत हई, ई जब कविता नेहा सिंह राठौर के काफी ट्रेंड करे लागल हो, इस बीच में नेहा सिंह राठौर के सोशल साइट के कमेंट बॉक्स में काफी प्रकार के भद्दी भद्दी टिप्पणियां यानी कि कमेंट कइल जा रहल बा। जी हाँ, ये बात नेहा सिंह राठौर के सोशल साइट पर उड़ा जाके देख भी सकीले। जी हाँ, और नेहा सिंह राठौर पर अलग अलग जगह पर उनकर विरोध भी हो रहल बावे। जी हाँ, बता देहल चाहते हैं रोड़ा सभे से। और ऐसे ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रौरा सभे भोजपुरी स्पीड न्यूज के परिवार पर अपन आशीर्वाद प्यार बनाई, एकरा के लाइक जरूर करी, कमेंट बॉक्स में अपन राय दी जरूर रखें कि का नीतीश कुमार जी जौन महागठबंधन के साथे सरकार बनैल हन तो का बिहार के युवा वर्ग के रोजगार मिल पाई कि अबहियो बिहार के युवा वर्ग दूसरा राज्य में भटके पर मजबूर हुई। जी हाँ, ये बहुत बड़ा क्वेश्चन बा, ये हमरे साथे नहीं के, बिहार के प्रत्येक युवा वर्ग के साथे बा। जी हाँ, और अपना दोस्त यार में शेयर कइल हरगिज ना भुलाएम। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी, जय बिहार।